विशेलदेवानुशीर्या पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभिः मन्यो तपसस्तवीयां तपसा युजा विजयी शत्रो नो अमित्रः उत्तरादस्या च विश्वावसून्यापरात्पन्नः त्वमिमन्यो विभुच्यो जा स्वयं भूर्वामो विमातिशाः विश्वचर्षिणिसौ रिस्सावानस्मास्मो जप्रतनासु देहि अभागसन्न उपरेदो अस्मिदोकृत्वात् विशस्य प्रचेतः त्वन्त्वा अमन्योऽक्रीलाहुं स्वातनुर्बलदेया यमेहि अयन्ते शिवमेर्वां प्रति जनसौरे विश्वदायः मन्यो जीर्णय मामावृत्साना दिशो नृतवो जापेः अभिप्रेहि दक्षिणतो भवा मेधाः उत्तराणि जङ्गना बभूरि यो विदधरणं मध्वग्रमुपोपांसु प्रथमापि भावा त्वया मन्यो शरदमार्यन्तो अर्षमाणासो दुष्टामृत्वः विघ्नेशो इदा संशयानो प्रियं तन्नो अग्निरूपाः अग्निरिव मन्योषितः सहस्रसेना निर्नसौरे हुतये हत्वा शत्रुनिर्यस्वेदवो योमानो मृदो अनुदस्व सहस्वमन्यो विमातिमस्मेर्जन्मनं ब्रह्मणं रे चित्रो न उग्रन्ते पाजो नन्वारुद्रेवसि वचन्नैषैकचत्वम् एको बहुनामचिमन्युवीडितो विषं विषमिते संसिजाति अकृत्वया विजा वयं हिमन्तं घोषो विजयाय कृण्महे विजयशकुदिन्द्रयुवानवब्रवोऽस्माकं मह्योऽधिपाभवेह प्रियन्ते नाम सकुरे गुणीमसि विद्मातमुच्चं यथा बुभूताम् आभूच्या सकजा वज्रसायकसहो विपर्षिभूतमुत्तरं रत्वा नो मन्यो सहमे चेदि महाधनस्य पुरोत संसृजे संसृष्टं धनभूयों समाकुसुं स्वभ्यं दत्तां वरुणच्च मन्योः इयं ददानावृते शत्रवः पराजिता सोपनिलयन्तां धन्वनागा धन्वना जिञ्जयेमा धन्वना तीव्रा समुदो जयेमा धनशत्रोरपकामं कृणोतु धन्वना सर्वाः बुद्धिशो जयेमा विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ॐ सहस्रीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमिस्वतोक्त्वा अच्युतिष्ठदिशाङ्गुलं पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतमच्च भव्यं उतामृतस्य शेषानः यन्ने न तिरोहति वेदानावस्य महिमा अतो जायगुच्चपुरुषः पादो शिवा भवात्मनः ततो विष्णुतक्रामतो शासनानसनेभिः तस्माद्विरडजायिता विराजोऽधिपुरुषः स जातोऽच्छरिच्यता पृच्छाद्भूमिमदोपरः तत्पुरुषेण विषाः देवा यज्ञमतन्वता अबद्धं पुरुषं वसुं